की धरतती माए की ॼरुसंदी सजणे हले ऐं वाचाए ॿिनी ॼेरनि विच में मथियां मथे मच बरियुम ॿारो चन जो मूंखे ताना तेलीअ जीअं न परूड़ीअ सच अमड़ ओरे अच त सिट सुणाई सूरजी मथे मंझां मींहुं पसो पाणीअ जीअं वहे मूं भायो नींहुं ॼिभियूं ॼेरे संदियूं मंझां मुंहिंजे रूह जे वञे साजन विसरी त मर लॻे लूह थर बाबीहो थी मरां लॻी मूंखे लूह विरह वाटू लाई राज़ जहीं से रूह सो कोयारो केच वियो टिमन नेण रत वही चुआका कयो मूंखे ॾऊं ॾियो ऐं था वञो ओठिया अमण वञी आण चरखो आतण विच मां कत्युम जहीं काण सो कोयारो केच वियो पही काम पिञाए अमर मुंहिंजे आसरे ॾेई लत चरखे खे पूणियूं पाणीअ पाए कत्युम जहीं लाइ सो कोयारो केच वियो पही काम पिञाए अमड़ मुंहिंजे आसरे ॾेई की कताए मूंखे नीअं निहोरियो कतण बन कपाह खोए आतण बन जेड़ियूं साजन मुंहिंजो साहो हाने मंझ हणी वियो आतण चूनम कत ताणिया तंद न निकिरे पाणा रोई रत चरखो मूं चिक कयो खोए हाड़ो बन होत खोए पुनू बन प्रीतणो मातर मूं मौत पसणा पिरायो खोए बोली बन बरोच घोरी ज़ात जतन जी मूंखे चई लोच पेही विया छपरे जीअं जीअं तपे ॾींहं तीअं तीअं ताणिया पंध में को आगाह जो मींहुं बांभण बरो चमसी जीअं जीअं भिॼे रात तीअं तीअं ताणे पंथ में भोरी बि न तात जेका सा जतन जी न को लेखो ई थियो न को ततो ॾींहुं तिहां ओरे नींहुं छिनो आतण वारीअ जां जीअं तां जल कान्हे जाए जलण री ततीअ थतीअ हल
कान्हे वेल विहण जी। ततीय तथीय काह कान्हे वेल विहण जी। मता थिए ऊंदाह पेरो न दही पिरिय जो।